डीजे नारद महेशी जिला धनसा। ऐसैया मुहबा बंद करके रखी हा कोरोना वायरस फैललबा। ए राजा मुहबा बंद करके रखी हा कोरोना वायरस फैललबा। वायरस फैललबा ये राजा वायरस फैललबा। ऐसैया मुहबा बंद करके रखी हा कोरोना वायरस फैललबा। ऐसैया मुहबा बंद करके रखी हा कोरोना वायरस फैललबा। डीजे नारद महेशी जिला धनसा। कि चाइना कैले ऐसन गलती चिंता में पड़ल नेपाली भारतीय सैया पड़ल नेपाली भारतीय। कि चाइना कैले ऐसन गलती चिंता में पड़ल नेपाली भारतीय सैया पड़ल नेपाली भारतीय। कि बहारी सोच विचारी निकली हा जियल मुश्किल भइल बा। ऐसैया मुहबा बंद करके रखी हा कोरोना वायरस फैललबा। डीजे नारद महेशी जिला धनसा। कि मन में रखी है ऐसन शारदा जाने किसे आवे नदी बाधा। ऐसैया आवे नदी बाधा। कि मन में रखी है ऐसन शारदा जाने किसे आवे नदी बाधा। ऐसैया आवे नदी बाधा। विदेश में याद आवत हुई है सबके अपन घरबा। ऐसैया मुहबा बंद करके रखी हा कोरोना वायरस फैललबा। डीजे नारद महेशी जिला धनसा। कलयुग में कालदाई कैसन जन जीवन पड़ल बा भारी। ऐसैया जीवन पड़ल बा भारी। कलयुग में कालबाई कैसन जन जीवन पड़ल बा भारी। ऐसैया सब पर पड़ल बा भारी। कृष्णा प्यार जितेंद्र देखी सोच में पड़ल बा। ऐसैया मुहबा बंद करके रखी हा कोरोना वायरस फैललबा। वायरस फैललबा ऐसैया वायरस फैललबा। ए राजाऊ मुहबा बंद करके रखी हा कोरोना वायरस फैललबा। ऐसैया मुहबा बंद करके रखी हा कोरोना वायरस फैललबा। जिया हो नारद जिया छा गेल मिथिला मधेश में।